আসিবলে মুই ঘোড়া খসিয়া তাডে বাড়িতে হেলা মোর নাসা বলা মুই তো চাকরি খসিয়া পিলা মোর নাসা বলা মুই তো চাকরি খসিয়া পিলা আসিবলে মুই ঘোড়া খসিয়া তাডে বাড়িতে হেলা মোর নাসা বলা মুই তো চাকরি খসিয়া পিলা মোর নাসা বলা মুই তো চাকরি খসিয়া পিলা নিত্যদিন মন সঞ্জে সকালে লবিতা নিত্যদিন মন সঞ্জে সকালে ঘোড়াকে চড়া বুলা মোর ডিউটি হেলা না গলে পেট মোর ভুকে বলা মোর নাসা বলা তুই তো চাকরি খসিয়া পিলা মোর নাসা বলা তুই তো চাকরি খসিয়া পিলা Boke maji pilare me hetabe bosire kai moja mor oron pani pita hesije daki dele sori raja ronda pora kaje সময় নাই রন্ধা বড়া কাজে সময় নাই ভুকে সাই দিন গোলা নাসা বলা তুই তো চাকরি খসিয়া পিলা মোর নাসা বলা তুই তো চাকরি খসিয়া পিলা भाग्य बोले जुती जाय चाकरी कोटे काले काने चोटी चनकर पैसा देवा बेटा तो गॉड शिप करला ला गया ने
बड़ बड़ फोगना गरसी आचार टोपी ना गडला वाले ना गडले क्या करू ते पण लेकी कर को तकली बोला बा को तक पीछ गेला जाओ रे अदरी पण जाऊ आई नहीं देवर पटा है तब तब बाते आ गया दिन को सारी दी ନାଇଁ ନାଇଁ आ ଏବେ କହୁଛ କାଣି ଚଟି ଖୋଜିବି आ એટલે କେତେଟା ରଖିବ ओ तमर बुझीबाटा भूल है लाग्या କାହିଁକି बुझीबाटा भूल है माने मुई कहली आज्ञा तुमको कमरा माइजी अछि ହେ वर्तमान आज्ञा बे पट्टा तिला कन्या खोजुची ପଠା ଥିଲା କନ୍ୟା हाँ ए दे तुम्हें गोटे कथा पचारबाटा भूल करलो एले मते काहेकि? मते माइजी अछि कि नहीं तमे तो जानि छ ହେ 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 ସେଇ କଥା ଭୁଲି ଯାଇଥିଲେ जानि न ନାଇଁ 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 ओहो एले तमे पचारबा कथा कु गार तमे केमिति आसीचो काई की आसीचो एदेना बखुआ तो बाइली आते केनता बोललासी ହେ ନାଇଁ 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 हाँ ठीक अछि एले मोर कन्या विषय पचारु छ आज्ञा ଆଚ୍ଛା ହେଲା एले मते माइजी अछि आज्ञा मात्र कमराटा अछि आज्ञा कमराटा ଇଏ ବାପରେ କମରାଟା ମାନେ एले कमरा रो माने जानि न ନାଇଁ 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 ओहो एले कमरा माइजी का कुआ जाय तमे जानि न ହେ मुई कहि दउ छी आज्ञा एले कमरा माइजी का कुआ जाय एक रे आज्ञा ताकु लीज नथिबो ଇଏ ବୁଆ आउ दुई रे आज्ञा ताकु डॉक्यूमेंट नथिबो ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା आउ तीन रे आज्ञा ताकु आधार कार्ड नथिबो ଇଏ ବାପରେ आउ चतुर्थ रे आज्ञा ताकु पट्टा नथिबो ଆଚ୍ଛା माने ए जंगल पर्वत नही नाଳ माने आकसिया गछ चकेंडा नीलगिरी जु जमी रे सरकार लगै छी आज्ञा अनाबादी जमी जुटा कमरा कन्या आइटा ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା हां बोले ସେମିତିକା କନ୍ୟା ରଖିଛ बात बोले मग विवाहला कन्या नि आ यार ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା हां बोले माइजी आते जे तर कागज पत्र नि आई बोलली ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏ ଭାଗ୍ୟ ବଲେ ଯଦି ଚାଇତା କି ଗୋଟେ ଆଲେ କାଣି ଛୋଟି चलो डब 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 चल जाय आ जाय आ जाय মেস মরি করি গাই রে সকাল পালে উঠি উঠি आसो रसो बचा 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 যাব কাছে কাছে কুড়া নাই মকে লাগিদা যাব কাছে কাছে কুড়া নাই মকে কুড়া কে চরা বুলা ডিউটি হেলা চাকরি কই তো ঘষিয়া পিলা ওর নাসা बोला কই তো চাকরি ঘষিয়া পিলা अच्छा एले गाम मुई कानीबा चोटी कहि देली हे एले कानीबा चोटी कहि देबारु आज्ञा तमे मते भूल धरुछ हे एले मोर कहबाटा ठीक अछि आज्ञा एले तमर बुझिबाटा भूल होछि अच्छा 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 हां माने मुई तुमको कहली कानीबा चोटी हे एले कानीबा चोटी मोर कहबाटा होछि एले टायर ट्यूब जंती रो इंजन बढ़िया रो बोलबा हाँ सत कथा हां बोले टायर ट्यूब जंती रो इंजन बढ़िया रो हेले माइजी मिसा कानी हो कि चोटी हो मात्र तार गुण मधुर बढ़िया थाउ बोलबा कन्या खोजबी आछे हे हाँ एले मुई कानीबा चोटी कहि देली आरी दुई नंबर कहबारु मोर भूल गला हेले आज्ञा मुई गोटिए कथा माने तुमको चोटिया प्रश्न गोटे पचारबी हेले तुमे कहि पारिबो तो अच्छा कहंतु हाँ तेबे सुन हेले आज्ञा एई जुग केतरा जुग कुओ এই যুগ হচ্ছে চারি যুগ हाँ एई जुग होची चारिटा जुग हेले सत्य माने सत्य त्रय द्वापर कली হে हेले चारिटा जुग रे मुई तुमको त्रय जुगर कथा पचारुची আচ্ছা कहंतु हेले सेई त्रय जुग रे दशरथ राजा केतरा माइती राखती लागिया कुओ तो এ বাপরে সেই কথা মানে অতীত কালের কথা হয় গা অতীত কালর কথা মানে সেই কথা সরি যাইছি কিন্তু সাঙ্গা শুনা জানা শুনারে তো জানিয়েবাকু হব না হে হে হেলে কেতরা কন্যা রাখিছি কুও নাই ভাই আমি জানিনু তুমি জানিন নাই নাই ওহো এলে তুমি দশাগরে যাউছ কি নাই
ନାଇଁ ଯାଇନୁ ଏଲେ ବୁଡ ଘରେ ଯାଉଛ କି ନାଇଁ ସେଇଠି ମଧ୍ୟ ତ ଯାଉନୁ ଏଲେ ତମେ ଭଲ ମନ୍ଦ ଜାଗାରେ ଯାଉଛ କି ନାଇଁ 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 ହଁ ତମେ ତ କୋଉ ଜାଗାରେ ଯାଉନ ତମେ ସବୁଦିନ ମେଣ୍ଡି ଚରେକି ନେବ କେମିତି କରି ଜାଣବ ହେ ଏଲେ ନକ୍ଟି ନାକେ ଦର୍ପଣ ନାଇଁ ଗୋଡିଆକୁ ବେରନ ନାଇଁ ହେ ହେଲା ସବୁଠୁ ମେନ୍ ଭୂତ ହଉଛି ଗାଈ ଚରେଇବାଟା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା हाँ गांव भीतर तीन टा हाथी आइला तो बोले पन चेली चेली कौन बाटा ऐसी चेली चढ़ी गई ହେ हाँ तुम तो सब दिन मेंढी ने बात असल असल दूब जार डग रे बस गाय हाथी आइली जान बस की हाँ सेटा क्या आमर मनीष संसार जन्म लाभ करी दुख सुख जगार जाउथिबार अछि तेरे सानोटा कोइला केमिति माने सियानो कोइला केमिति जानिबा कहबो हेले जते जते संपत्ति थिले किछि नुहे जते धन संपत्ति थिले किछि नुहे दुख सुखरे जिबार अछि हेले ठीक अछि एले दशरथ राजा केतरा कन्या रखिला तमे जानि न ନାଇଁ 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 मुई कहि दउछि हेले सेई त्रैतय जुगरे दशरथ राजा एले 100 नुहे 200 नुहे 300 नुहे 750 कन्या रखिथिला ଏ ବାପରେ 750 अरे मुई पुरी दुईटा कन्या कहि देबारु बाबार गेरु बोली कहउछ एबे मध्य चालुछि आज्ञा एई पोलिस जगह टाउन जगह बस्तर एमपी छत्तीसगढ़ रे गोठिए मनीष को आज्ञा पांतरा माइजी दरकार हेले सेतिर मेन वा रहउछि जे चले पारिबो घर संसार करि पारिबो फुआ जियो पाइबो नाती बुती देखिबो चाषबास करिबो सेइटा ला मेन वा तार ପାଇଁ କାଣି ଚଟି କଜିଛ ଆଚ୍ଛା ଗୋଟେ ଦେଖ ओ गोटने वा सकाळ दिने भाई काय करू भाई नहीं करू अरे भाग्य बोले छती चाहता कि गोटे हाले काणी छोटी मेस बड़ी करी चाची रे सकाल पाले उठी उठी डाबो का सुका जे कुणा नहीं होके डाबो का सुका जे कुणा नहीं होके घोड़ा का चारा बुला देवती हेला कोई तो जातरे खसिया पीला कोरोना सा बोला कोई तो जातरे खसिया पीला चल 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 शीघ्र चल अरे आई माने ए कुरकुरी खाइबाटा केबे सिगलो ओ अरे तते धूप घास मिलो ने आउ गोड़ा मन कोन कुरकुरी जेन बा ठीक अछि तू आराम से रहिबू कुरकुरी खाइबू हला जते बेले सर्व जिए देछि ताकू पुनी मागिबो हला गोटे तर देले सोस लागबो दुई तर देले भल लागबो अरे आराम से रहिबू खाइबू सोइबू हला नो टेंशन नो टेंशन नो टेंशन नो टेंशन अच्छा भाई हां सब कथा कहिल बाकी कूटा बाकी माने आपण को ना टिके कहि देले तंथा ना जानी न नहीं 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 ओहो एले तुमे पाक रास्ता लोक मोर ना जानी न बता सरल लोक तो छाड़ो हे एले मोर ना जानी न हे होएगा मोर ना कोई बाकु जाउ छेला हेले हे डबुगा ब्लॉक नवरंगपुर जिला ए डबुगा ब्लॉक नवरंगपुर जिला रे जते अछंती सानो बड़ो मां बापा पैसा आइला पैसा बोले चाडू आज जाने कताय बाटा रोस ना पैसा आहा हा हा होएगा ए डबुगा ब्लॉक नवरंगपुर जिला रे जते अछंती सानो बड़ो मां बापा भाई बंधु समस्त मोर नाम जानि चंते नहीं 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 ठीक अछि हेले मोर नाम अछि का गोठिए नाम हे भाषा अनुଯାୟୀ चारिटा जुगरे चारिटा भाषा ओरिजिनल नाम अछि नंबर 1 श्यामला
और द्वितीय नंबर होचे चोटिया चोटिया लोग कहबे मते आसी बेरा लोग कहबे घोड़ा गोसिया माइजी रसिया कथे देसिया और तृतीय नंबर होचे हिंगराजी रे कहले रखियो को चतुर्थ रे होचे हिंदी भाषा रे कहले प्रचेष्टा अच्छा भाई ताहेले आपणकर अनेक गुड़े ना अछि गोटिए नाम ए चारि जुगरे चारिटा नाम हेले मोर ना तो जानी गलो आज्ञा हाँ मु का घरे रहउची का घरे खाउची तमे जानिचो माधव सेन जानिच हेले सेई माधव राजा घरे मु रुए सेई माधव राजा रो रक्षक माने तांकर घरे मु थाए एई तांकर अश्व गुडा रहिचंती तांको चोरा बुला करे अन्यान्य कार्य हेले समस्त कार्य करी रहे हेले वर्तमान बे माधव राजा आसी पहुंचीबो समय भी हला माधव राजा आसी पहुंचीबो मते कहबो जे रक्षक तो जेकोसी गोटिए यात्रा पर्व दशागरे नाई बाली गरे जीवाकू पड़िबो बोली मते कहबो तेबे तांगर सहित जीवाकू मो बाध्यता होड़िया रे कहले आज्ञा अपेक्षा रहिबी आ देशिया रे कहले आज्ञा जागी रहिबी ताहेले टिके अपेक्षा करंतु हां के बांध्याण अस्पेहक जीवा हमें बहु देश माने तमर बड़ भाईर कन्यार देश सेटा तो बहु देश ना रे मूर्ख जा बेगे बांध्याण अस्पेहक जीवा हमें बहु दूर देश हाँ राजा शीघ्र बोले मध्य जाने आम देशिया रे जटकाइबाटा तो माने एमती चालबाटा हाँ राजा जाने किंतु तुमर कोई बाटा भूल तुम्हें आसिकर कहता जे रे रक्षक नाई बोले रे गोड़ा गसिया चांदी की पल्ला की अमको की डमको की कोतरा की डेंग बोले सिना ऐसी आसिकर जाल सुगलार नेता और हेले कुआ राजा क्यों जैसे जीवा कहीं की जीवा शुक्र कुआ अरे कहूची सुने पट्टू मार सुना रक्षक आराम से पाई छे शुभ बढ़िया सुना रक्षक पाई छे शुभ सुना रक्षक
ভদ্র সেনা আসমানে আরে হরে কে কো ভদ্র সেনা আসমানে ଯିବା ଚାଲ ବହୁ ଦୂର ଶୁଣ ଅସ୍ୱରକ୍ଷକ ମୋର ପାଇଛି ଶୁଭ ଖବର ଶୁଣ ଅସ୍ୱରକ୍ଷକ ମୋର ओके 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 राजा ओके काय बोलबी तोके बढ़िया लगला मोके हाँ राजा क्यों देश जीवा काई की जीवा सेही कथा तो कहू ना हरे कौची रख को सुने वर्तमान एबे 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 कुआ हरे कौची सुने जल्दी कुआ जल्दी कुआ जल्दी कुआ देवेंद्र राजरे घर सुलोचना नाम तार राजा हरे कोण एला रख को एले तू या सुलोचना बोलबी आज दे आइटा माइजीना कन्या से जने राज्य कन्या राजकन्या बोले एडगी रहू है ना रे मुको से जने राज्य कन्या दान मिंडे बा उल्टू मारू है बोल अरे ना राजकन्या बोले काइटा है मोर सुंदरा राजकन्या बोले काइटा राजो माने जानी गली राजा एले कन्या बोले तो कार कन्या सांग हुआ है हाँ राजकन्या माने बाइले तो हरे हाँ रख को बाइले तो बोता सर गाता गाता बाइले बाइले डगरे से गुणा करो राजा करो झियो पिता करो एले तो बड़ो संपत्ति रो झियो हरे हाँ रख को माने सावकार बेटी अरे कोयली पर हाँ एले तो तू विवाह लगो ट्रक दे भाई चुप कर बे मूर्ख साइकिल ना दे तो बोल चंद्रकला दास ठु सुने राजा हरे कोण एला चंद्रकला मन किए से जने दासी दासी बोले काइटा ओ डोंगरी तान रेसी पोकना इंतीटा ना रे मूर्ख से जने दासी दासी बोले केमता रे मोटा रे हुए की हरे ना गुलटू मारे हुए बोल दासी बोले आ दासी माने एले तुमर ओडिया रे कहउछ दासी हरे हाँ रख को हमर देसिया रे होची माला करिया हरे सत्तरे की हाँ बोले आई सुलोचनार कथावार्ता तुमर लोगे आनसी हरे हाँ रख को हाँ अरे तुमके गोट बात कराइसी आइटा के हमर लोग माला करिया बंडार सालिया बोलबाई हरे सत्तरे की रख को हाँ ठीक अछि मोर सुंदरा हमर लाडरा आई लव यू बोले चंद्रकला दास ठु सुने अरे बढ़िया हो चंद्रकला दास ठु सुने मन लागी जाए मोर सुन असरक्षक मोर पाइछि शुभ खबर सुन असरक्षक मोर
हेले ठीक अच्छी राजा हेले से चंद्रकला सिना अनुसंधान करी आनिब हरि गोटे कथा रहिला हरे क्यों कथा हेले से कथा होची हेले आमे रहिबा केउठी खाइबा केउठे एवं हे से सुलोचना को डाकी आनिब किए सेटिंग करिब किए से कथा कुआ हरे कहूची शुणे अति शीघ्र कुआ जीवा में मालूणी घोरे प्रकाश करिबा चामुरे राजा अरे हाँ रक्षक हेले मालूनी कहूचे से किए से जने पुल्लो मालुनी ओ फुलबिती अरे नारे मूर्ख से जने पुल्लो मालुनी आइटा तो मुई मिसा कोई भी आते मुई बोल भी आज की लिया बीती अरे ना से जने पुल्लो मालुनी फुलबिती अरे हाँ रक्षक मुई बोलते रही लिया बीती ए गाय गाय लिया बुले भाई तो पोंक अरे ना से जने पुल्लो मालुनी फुलबिती अरे हाँ रक्षक एले से क्यों गारो से दिबंती नगर दिबंती नगर माने हमर गाट केते किलोमीटर अरे 100 किलोमीटर हब 100 किलोमीटर अरे हाँ रक्षक हाँ राजा एले 100 किलोमीटर से मालूनी आसीबो केमिति और तमर पाई कन्या सेटिंग करिबो केमिति अरे हमें जिब्बाक पड़िबो आमे अरे हाँ रक्षक एंती बोले तो गई देती बे जीवा में मालूणी घोरे प्रकाश करिबा चामुरे बोले तार लगे जीवु आमर लगे डाकबू बोलबिया अरे हाँ आ तापर कोन हुए अरे कौशी शुणे निये सेठारे से ओटे मुनाई पारे बाबा रे एले सबुदिन हाय फुलबिती आई सुलोचना करे फूल ने अरे हाँ रक्षक एले तो गोटे कइरा भाई आई सुलोचना और फुलबिती तो गोटे कइरा भाई अरे हाँ सबुदिन आई फुलबिती सुलोचना करे फूल निये बढ़िया हबो हेले सब कथा सरला आमे काइती जीवु ट्रक ने जीवु कि बाइक नेबु कि सगट नेबु कि टायर दरबु अरे मु कहूची शुणे रक्षक मराइला ना काइटा सांग सिगाले चालो बेग कस चढ़ी बढ़िया हबो आउ तरे चालो बेग कस चढ़ी चलो समुद्र कोई पारो सुन असुरक्षक मारो बेतिबा पाइछि शुभ खबर सुन असुरक्षक मोर हेले तमे सात समुद्र कहूच से सातटा समुद्र रे पानी अछि ना भाली अछि ना ब्रिज बांधा ହେଇଛି ସେଇଟା କୁହ सी रास्ता दे मु केबे जाइनी रक्षक एले केबे जाइनो अरे ना हेले जीवा केमिति अरे जेमते ले जीवा पड़िबो से दिबंती नगरे ठीक कथा एले तुई बोलबिया साई रास्ता लगे केबे ना गलिया अरे हाँ रक्षक एले तुई बोलबाडा जेंती एले मिसाजू बोलबिया तोर कहबाटा बुझली राजा एले तोर कहबाटा इच्छे जेंती एले मिसाजू गसरते ओदरते तुतमुड़ी कायते तुतमुड़ी सरले गु कायते बोलबिया हाँ राजा जीवाटा बड़ कथा नुए हेले जेते दूर हेउ ना काईकी जाईकी फेरिबाकू हब मात्र मनीष को गुटे मंत्र दरकार अरे केहू मंत्र से मंत्र होची हे पृथ्वी रो नंबर 1 मंत्र अरे सतरे की रक्षक तमे जानी न की अरे ना रक्षक मु जानिनी मरी गला ना तेबे तो गाय बर जउआ हाँ राजा से मंत्र होची
সেই মন্ত্র হচ্ছে গাই চরেবাটাକୁ ଭଲ ପାଇବ ନାହିଁ ମେଣ୍ଢି ଚରେବାଟାକୁ ଭଲ ପାଇବ ନାହିଁ সেই মন্ত্র ହେଲା ଆରେ ହଁ ରକ୍ଷକ সেই মন্ত্র হচ্ছে 2 ଅକ୍ଷରରେ ଗୋଡା ଆରେ କେଉଁ ଜିନିଷ କହିଦେବି ରାଜା সেই জিনিস হচ্ছে পৃথিবীর নম্বর 1 জিনিস হচ্ছে পাঠ ଆରେ ହଁ ରକ୍ଷକ সেই জিনিস হচ্ছে 2 অক্ষরের গোড়া পাঠ হেলে রাজা পাঠ পড়িଥିଲେ রাজা দুনিয়ারে মিলিব পূজা পাঠ পড়িଥିଲେ রাজা জেনে গলে তেনে পূজা মଣିষକୁ পাঠ দরকার পাঠ যদি জানিতাଏ দেশ বিদেশরে ফেরিବାକୁ হব ହେଲା এই পাঠ হচ্ছে অরিজিনাল নম্বর 1 হচ্ছে পাঠ দ্বিতীয় নম্বর হচ্ছে এই নাট আরে ହଁ ରକ୍ଷକ রাজা এই নাট হচ্ছে দ্বিতীয় নম্বর পাঠ হচ্ছে নম্বর 1 হেলে এই সপ্ত সমুদ্রକୁ ফেরিବାକୁ পড়িব তো আরে ହଁ আହୁରି ଗୋଟିଏ କଥା ରହିଗଲା ରାଜା ଆରେ କେଉଁ କଥା ରକ୍ଷକ এই অশ্ব ଦେଖ ଅଜାର ଅଜାର ଅଶ୍ବ ଅଛନ୍ତି କେଉଁ ନାମର ଅଶ୍ବ ଧରି ସେ ମାଲୁଣି ଘରେ ଯିବା ସେଇଟା କୁହ ଆରେ ବାନ୍ଦିଆଣେ ଭଦ୍ରସେନା ଆସିବ ଏଇଟା ଆରେ ବାନ୍ଦିଆଣେ ଭଦ୍ରସେନା ଆସିବ ଭଦ୍ରାସେନ ନା ରେ ମୂର୍ଖ ଲେଣ୍ଡାସେନ ନୁହଁ ଆରେ ନା এড়কি বড় রাজা গোড়া মনের নাও দেলা আছে বদ্রা কোনটা পেট পেটি কোনটা লেন্ডা রাতের বেলা কোনটা মিলাইবে কোন জানে লোকের গার কথা কোনটা বদরা কোনটা লেন্ডা কোনটা বদ্রা কোনটা লেন্ডা বেলা বেলা সিরিয়াল সবকে বন্ধ বাট গেলে মিলাই খেতে হবে কোন জানে মদিরাতি আইলা চেয়ারি রাজা আরে কোন এলা এটা তো লেন্ডা সেন আরে বান্দিয়াণে ভদ্রসেনা আসব ওই না বদ্রা সেন বললা ভুল এলা রাজা আই এম সরি মাগুর মাছের গরি মন্ডাই দেলে সরি কচিয়া গুত হ্যাঁ এইটা এটা হচ্ছে বদ্রাসেন এবে চাল পিছে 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 পিটি বাট না হ্যাঁ 22 বাই মোড় ডাইমোড় 1 2 মুথু রাজা আরে কোন এলা মুথু বলে মাইন্ড করব নাই আরে না রক্ষক মুথু মানে মুই আর তুই বললি মুথু বলে আই মুথবাটা নুয়ায় আরে না মু মাইন্ড করবি নাই ঠিক আছে আকুয়া রাজা এই গোড়া এলা ভদ্রাসেন হেলা এই গোড়া পঞ্চি গলা তুমি কুহ আমার দেশিয়ারে চমে চেকব কি ওড়িয়ারে আগে চেকব যেউ পটে রক্ষক শীঘ্র চালে কোনি বাট চেকি দিকর জু বলবি আস এতে এন্তি চেকি দেশ গদ বদাও রাজা তুমি এড়কি বড় রাজা ই করি ঠিক করে কইলে সিনা হব যেউ পট মানে কৌশি উপাদান নথায় তাকে কুয়া যায় যেউ পট তিনটা হচ্ছে যেউ পট এইটা গোর যেউ পট এইটা গোর যেউ পট এইটা গোর যেউ পট আমার বসিবা পট হচ্ছে রাজা ডুবু টুবু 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 ডুবু টুবু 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 ডুবু টুবু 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 ডুবু টুবু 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 এটা হচ্ছে বসিবা পট হও শীঘ্র চালে কাইকে চালবু ছগি কর যাও হও ଯିବା যাও পছারি নাই দেখে এ নানি মনে দে ফুল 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 এ বলি মন্দার চপকে তাকি রজনী গন্ধা তুই মালতি হেলা বরুয়া এতে কাই তো
ফুল গুতিয়া নিচে আশা ধরি রুয়া এ দিদিম পেটে ডাবু নাই বলে উধার নিয়া আইবা হাতে আনি দিয়া রাজা ঘর ভালুনি বুড়িরে মধুনি মোহরনা ফুল গতুই করি মহারাজা ঘরে নেই দেবী সবুদিনা সত্যা রাজা ঘর ভালুনি বুড়িরে মধুনি মোহরনা ফুল গতুই করি মহারাজা ঘরে নেই দেবী সবুদিনা নিচে সকালে ভোরে উঠি তলনি ফুল মন্দারে উঠি নিচে চাক ফুল বিদা এতে কাইনি ক ফুল গুতিয়া নিচে আশা ধরি রুয়া এতে ডাবু নাই বলে উধার নিয়া আইবা হাতে আনি দিয়া भांगड़ा पीला मन से पाटे ठोकाई देवी मोनी मोतर सब जाने सत्या एक दादा दौड़ी बुढ़े डोरी उतरे दिए लेते भांगड़ा पीला मन से पाटे ठोकाई देवी मोनी मोतर सब जाने पिला लाई की टोकरी लाई मुनुस मिला मिले लाई आछे ढेंगुआ ये देखाई को फूल गुतिया नीचे आशा धरी रुआ ये बेटा बुलाई बोले उधार निया आइबा हाथे गाड़ी दिया ए माँ मुई केतक दूरले भूलेते आनी छे जे कोनी मिसा पोछरी ना देखे ये दीदी मने के फूल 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 ये कोनी मिसा पोछरी दे ना देखे देखानी घरे मिसा फूल टुटाइबार आछे फूल गुतबार आछे पेट मिसा मुरमुर मुरमुर करछे जड़ा मिसा नाय गला खाय गो चने मिसाई भी तानी हाँ दर्शक बंधु शुणी जानते का विशेष घोषणा स्थानीय बतासर ग्रामर कगपति रंदारी एवं चैतन्य रंदारी यही दुई बंधु मिसी आमर गुरु को 50 टंका भारत मुद्रा अर्पण कर
धन्यवाद से भाई मान को माँ ग्राम देवाती अशेष अशेष मंगल रखु जे माँ भवानी रक्षक हाँ राजा यही तो हमें पहुंच गलु दिव्यंती नगरे बढ़िया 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 22 बगीचार जना पड़े मानुणी घर हाँ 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 ताहा को पचारि बुझा राजकन्यार संदेश बाय राजा पचारिबाटा बड़ कथा नुहे राजा ए जंगल भितर देख ए केते प्रकार गछ लागि अछि आंबो लिंबो फणस कदली एले नाना प्रकार गछ लागि अछि हे जंगल भितर पुणी भाग भालू हरिण कडरी नाना प्रकार पशुपाखी लगी अच्छी राजा शुक्ला गच टाई करे बुढ़ा बालू आई करे मनीषर गंध नाई चेड़ेर बासना नाई चाले चाली एबार नाई इंडले इंडी एबार नाई सते ए जंगल भितर पुणी मालनीगर अच्छी अरे हाँ ओहो मते तो विश्वास होनी राजा अरे एडकी पर जंगल भितर माइजी टुकी रसिकी थिबो मध्य कहीं ना आजिकाली तो जनसंख्या कम आजिकाली जनसंख्या अधिक आरी जमी संख्या कम आजिकाली मराबाटी बाटा ना आइछे गरकुड़िया रेसिमिसा आले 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 डाकी तक बाबा रे माइजी मन रान करे शीतल जंगल भितरे आछे मौसी ए घर किए तो मौसी टिके सुनो मौसी ए घर किए तो मौसी टिके सुनो राजा बेकार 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 मुई तुमको कहली जंगल भितर मालनीगर नथिब तमे बोलास रे मुई डाकुची तमे सुन बोली कहल राजा आ गुठे थर डाकिल एले दुई थर डाकिल केही सुनिबाटा नाई ହେଲା हाय मा आई जंगल भितर मालनी अच्छे कि नाई किसी जना न पड़ला और ठीक अच्छी राजा डाकिच दुई थर बाकी रही गुठे थर डाकिबार पुणी दुई थर न शुणिले डाकिबार तीन थर ब्रह्मा विष्णु महेश्वर आउ गुटे थर डाकी दक जदि मालनी आछे तो ठीक नल तोर मुंडर बाल की बिग आले आल डाकी दक मक से जोय माय मौसी ए घर किए तो मौसी टिके सुनो राजा এই জঙ্গল ভিতরে কন্যা আপনা মুসরু বললা রাজা এই জঙ্গল ভিতরে মালনি ଅଛି কি নাই জনা পড়তা এলে তোমার ডাকবাটা মিশা তড়ুয়া তুমি ডাকবা সাজি পুটাইলা চেলি পিলামা মতে জোর মুন্ড কাশি কগলি জড়বাতি হউচি 108 के फोन करो रे রাজা ডাকবার ଅଛି মানে স্পিড
বললে রসে বলে এবার দক ই লগর মই সির উদ্বার আছে আরে হরে কে কো মুই ডাকবি তিনি তোর ডাকবি মক 300 টাকা করে দেবিস আরে দেউচি ডাকে গ্যারান্টি আরে কইলি পরা দেউচি ডাকে আকি ফুটা যাও বল রাজা ঠিক আছে মুই তিনি তরকু 300 টাকা আরে হ হ রাজা তোমার ডাকলা টাইলা চুচ্চা মুই ডাকবি রাজা কিন্ডিক মা গুচা কালেরটা ফু ফোর দিনরটা ফু আজিরটা রাজা আরে কোন এলা টাবার নাই টাবার আরে চেষ্টা করে দেখে তেবে তো তুই ওঠরো আর ডাকলে শুনবে টাবার রইলে তো রো টাবার লগাই তারা আরে এটি আসবা কথা এটা তো আইবা কথা টাবার আইবো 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 গিয়ালবো 2-3 মাস বালি এলা টাবার আইলা আজি আর আমার দিন না আছে কি আসব আসব আইবো আইবো ফুল টাবার আইলা আইলা গোটক আইলা মইটা দুইটা দুইটা এটা ফুরসাটা তিনটা এটা তার বড় বেটা সাগরগর ফ্যামিলি বলে ফুল টাবার র র ডাকবি র কোন হলার মূর্খ পিটি বাটেলা পিটি বাটে আর রাজা আগে মোর যেতকি চকা আছে এটা মোর রিক্স আই 50 চকা মোর রিক্স নাই এটা মানেক চেপ নল বরিয়াক চেপ ও ডাকে কোন জান দগবি আত্মা কথাই সেটা তো ফোবন তাক দকুয়া ওই তো লোক মন কেতক লোক না দেখ বাত বুটা আলে ফোবন আইলা বল ভাই হো ডাকে মা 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 বলে আয়া মা বলে আয়া এলা ওই কোনে এই পাগল এক নম্বর পাগল এ মতুয়ার গাঁড তো তোরটা শুনবা মাল না টানলা ইতা না তো লোক মানে লোক আছে কেনতা আতো লোক বুঝাইবা লোক পন্নিয়াত কান রাজা বুঝাইবা লোক না আনতি আরে না এলে রাজা সেই পাগল কোন কৌথিব আরে সেটা মু জানিনি তুমি কো তুই না জানি আরে না গু কই না মা ছয় টাকা এলা আরে দেউচি ডাকে রোগ আছে বলবা কোনে বরিয়ার মা খতাইছি আছে 100 টাকা তো এলা করছি আছে হো ডাকে মোদি রাতি আইসি আর শীঘ্র শীঘ্র 9টা দেয় আইতিস ঠিক টাইম কে দকাইতিস 11টা দেয় আইলা তার শীঘ্র শীঘ্র এই মতুয়ার কথা শুনি শুনরা রাজা 100 টাকা এলা আর यार ডাকবি 200 টাকা হবো সো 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 সু বলে সুরায়া আরে হ এ দেড়কিটা সুরে এ কোনে রে বাবু তোর দাদি এ মা আজের নাই কালি নেই আমার ঘরে কে আসলে যে ঘরে আসা রে বাবু রাজা আরে হরে কে কো মুডি নিকরাইলাবে আরে হ গরিয়াতা এতে এই পাগল के दरियाना गु कुआई गु বলছি আরে সতরে কি বিটে রে বাবু নুয়াই রাজা আরে হরে কে কো মেন মেন লোক আসা বয়লার আনলি আছে বললা আরে হ কি মা গরিয়াতা এতে
बाली के रायला बेटी बहन के चेंडी कुकड़ा बोल अरे सतरे की सते तो बोला मुझे टग बिया ହଉ ଡାକେ आ राजा 200 ହେଲା ଆଉ ଗୁଟେ ତୋର ଡାଗଲେ 300 ଟଙ୍କା ହବ बा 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 बो बोले बड़ाई अडगिटा बड़े बड़े ये माते की बाबू तेकानी मुई मा बोलवा काय किटकी वाटले देख बिच्छे ये मोर धन ये मोर सुंदरा ये मोर चुना चंद्रा तके काटे देबार बाबू तके पानी देबार की पेच देबार ई जंगल भीतर एकला रकुटी आसली जे काहेला मुई मा बोलवा काय किटकी वाटले देख बिच्छे देकानी अरे सतरे की माँ কই কাই ये मोर धन दो एबे तोमर दोंदो खोंडा दियास खोंडा बाबू हाँ माँ क्या लग रहे ये मास पर रखियो को माँ तू रे गोसिया वंचा चाहे बेटे अरे पुन्नती लोटे लगी रे नो डिस्टर्ब तर डिस्टर्ब के आदे गोस तोड़े संगैरा एबे तोर माल निके नाट गुरु लग आले केट्टा मजा जिनी की आले राजा राजा তুমি মোর বাটে পটাই দেব তুমি নাট গুরু সঙ্গ গোটে কেব মোর ঠকর চাড়ি যাব आले कोई देखे बाबू काय का दसलीस কুয়া রাজা কুয়া ତାହେଲେ ଶୁଣ ମା তাইলে শোনো বড়াই তোর ফুটলা হাকিন মে ডকরি মা তক বিচ ওই বড়াই বলে এটা মা বলে এটা মা কাই অলগারি হই কি বড়াই অলগারি ମୁଁ ଗୋଟେ ତାଳ ଧ୍ୱଜ ଦେଶର ରାଜକୁମାର আকি ফুটি যাও বল ନାମ ମୋର ମାଧବ ସେନ তাক সবু লোক মাধব একা বল ভাই সান শুরু সবু লোক মাধব একা কয় ভাই ଚନ୍ଦ୍ରକଳା ଦାସୀଙ୍କ ଠାରୁ ଶୁଣି ଆସିଛି ତୁମ ନିକଟେ আপন তোর লগে আইলিছে বললাই ওড়িয়া তান কইছে ତୁମ ରାଜ୍ୟର ରାଜଜମା ଅଟଇ ସୁନ୍ଦରୀ তোমার গাঁ গোট চেপটে নাকি আছে মন কাই ତାହାର ରୂପରସରେ ମୁଁ ପାଗଳ ହୋଇଛି ମା আজি 21 দিন এলা পাগল হইছি আছে বিলকুল না কায়ে ମତେ ତାହା ସହିତ ସାକ୍ଷାତ କରାଅ ମା কাই বললা তার সঙ্গে মোক দরাই দিও মা মুই বললি अरे রাজা কইলা ম बाबू हाँ माँ ठीक के करेला हैं तोर कथा बुझी नहीं बार सुन नहीं बार मुई मिटा भरी टारे ठीक कर पदे को हेला ओहो एले बुझी न पारलो ना बुझी एले मुई কই দেবি না। আমর রাজা কইলা হ মা আমর নিজ স্থান হচ্ছে রাবণাগুড়া আমর থানা বা তহসিল হচ্ছে ডাবুগা আমর পোস্ট পঞ্চায়েত হচ্ছে জুনাপানি এলে আমর জেলা হচ্ছে নবরঙ্গপুর এলে তোমার গাঁরে আসিবা কারণ মানে দিবন্তী নগরে আসিবা কারণ হচ্ছে মোর পাই মাইজি দেখো আইলিছে বললা काय बोललीस मी माझी व्यवहार करी बेचारे साला मी पुल मान लिया तोरा की फुटी होला बिल्ली ও ফুলবিতি हाँ তো সবু গাঁর লোক বলুয়া বাইলে বিতি कब थाले सुनो मामू कहूची हाँ রাজা अरे हरे क्या को এবে আমার আইলা কারণ দর্শাই দিও বলে আম কাইটা কো চাইলুছে কাম বলে কারণ কোন কাই পাই আইটা সব কই দে চলা अरे मु कहूची सुने কো আমার সুন্দরা আমার লাডরা আই লাভ ইউ টু লেখো अरे कहूची थाले सुनो माँ हाँ सुना गो मासी मते पारसा রাজা अरे हरे क्या को বড়িয়া কুয়া बाबू अरे कहूची পাই অসিয়ছি কথা বুঝি দিও যাহা পাই আসিয়ছি কথা বুঝি দিও तुम्हारा जरा
নাম তার সুলোচনা গুণাকর কুমারী আরে কହୁছি মা তুমি বনাই পারো তুমি বনাই পারো মাগো কথা দিও যাহা পানি ফাঁসিও মাগো কথা দিও যাহা পানি ফাঁসিও মাগো কথা দিও চন্দ্রকলা দাসী ঠারু শুনি মু আসিছি এ মা তারলে শুনলিস তাহার রূপ গুণরে মু পাগল হইছি বুঝিল মা তুমি বাসা ভরসা তুমি বাসা ভরসা মাগরাজি ভুয়ো যাহা পাই আসিଅছি মাগ কথা দিও যাহা পাই আসিଅছি মাগরাজি ভুয়ো ये माँ खाई देलिस रे गोपिया तो के तो मिसा बाबू लाज लगता कि नहीं ए आय टोके के तो कुशल देशर राजा पिला काजे घोर सोर दांड सोर माला पाती बुटा बांधनी चिना बांधा बोलबे सोराय लेबे अरे सतर की माँ कोई काय तो असलिया सोरला काले पतला वाले और माँ बुआ बोले मुई केनता करबी बाबू তুই আসি রে 2 দিনের মিশা কি আসি রে মুই কেনতা মিশা করি দেতি এবে নি আইবে কথাবার্তা সব সরলাবে রাজা হারে হরে কে ক মুই মিশা তমকে বললি রাজা যে কোন শিকার জরে গলে 8 মাস জিবার আছে বললি হারে হ বলে 6টা জিবার আছে বললি এলে তুমি বললা এতে তো হাই বতাসর তো এতে বিরিগুড়া কেটলে তো বতাসর বললা কি নাই হারে হরে কে ক এতে তুমি সকাল ঘরে ঘরে 9টা তাই ভরলাস ইতিহাস আসু 10টা এলা হারে হ এলে মাইজি বলবাটা রাজা সদরে মিলবো নাই এলা মাইজি কজবাটা মিনিমাম 2 মাস 3 মাস দরকার এলা আজিকালি কলিয়া কুকুরা ডগরাইবাটা 15 দিন লাগছি এলা আর মাইজি কজবাটা তো 2 মাস 3 মাস 6 মাস মিশাই যাইছি এলা তুই সকালে আসি রেতিস আই মাইজি গ্যারান্টি পেট পাইতিস আরে সতরে কি মা সত কথা তো আর কই আই মাইজি আছে রাজা মাত্র তার কথাবার্তা সব সরি গলাবে
আই মাইজি আছে মাত্র তার গোট বাদ কথাবার্তা সব সরি গোলা আইটাকে আমার আদিবাসী লোক বলবা রাই সান মালা বড় মালা বুটা বাঁধলি চিনা বাঁধা সব শেষ এটাই দিয়ে আসতো আমার বেশ মুই তো তো জো না বললি কেড়ি দেয় তো মন চিতান রে মা যা পাই ওয়াসি তিলি সে হাও নাই কি তো বললু কাই বর্দে আইলে বেটেতিস হে ভগবান ভগবান আছে কুইন্টাল কুইন্টাল আছে মতে হচ্ছে মা এলা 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 কা এলা এ বুবা এলা এলা এ বড় হলো কান্দি কান্দি দেশ কেনা এটা মরাইলা না ধীরে ধীরে উতর রে বড়াই তোর মনুষকে কাইলিস পড়াই পড়াই ধীরে ধীরে উতর বড়াই তোর নাও নারায়ণ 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 জবাগুড়া নারায়ণ জবাগুড়া নারায়ণ জবাগুড়া না মাতলা লোক পয়সা না দরকার ओहो कायला कायला येते कायला कायला भगवान बोलबा मैं बार देख दे जरी मुई पण तो भगवान बोलबा कई 100 टका देखि लागे ओहो येते मुई आई डिजाल करबाटा सुनली मुई बोलली हमर लग तो सब दिन पगना प्लास्टिक करते रेवा आइटा ई रेसी बलबी आते बड़ जाठी एला दे फुंडे नहीं सुंडे नहीं कायला येते येते आई लेडिक छी त कलब लेडिक छी तो लेडिक छी त ना फुंडवा ना फुंडे मोराइला ना येते मांडी लग छी तक मांडी लगे नहीं मोराइला ना मांडीन पण ना फुंडे खपल की देख कोपाले हां येते कोपाले पण ना फुंडे मोराइला ना केंता करबा ना के टुंडे देख ना के हाय ए ना के फोबन আছে हां टोंडे दोत আছে मोराइला ना केमा बोमली दिख देखो बोमली ताने हाय पेटे या पेटे बोमली আছে खतरा एलानी बोमली আছে আর উপরে উপরে ফুনসি আছে এই গোট কাম কর মরাইলা না ওলপ লগা ফুনসি আছে গোট কাম কর কায়দা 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 যা পানি ধরিও পানি পানি তুই গেল কায়লা দে মুই হাই তেবে কা মাইজি যুগ বললাই আরে মাইজি কে তো মুনুস্তি আরলা হাও আইটা মাইজি সিনা জিবা কথা তুই গেল কায়লা মুই গলে কায়েছি গাওয়েছি हां कौन जाने अरे तू पानी गले मुई याद के छीबी हां अरे मुई पानी गले कई तू बोमलिक छीऊंगा जा बेटा कौन जान मुनुस पिलासी ना जाने फुंड बाटा ए पानी की ना जाए मुई यादे पानी की ना गले मुई गले मोरली ना गले ईमान मोरसी पानी गले मुई मोरबी मुई पानी की ना गले ईमान मोरसी कायटा निकबे ना ये लोग आते मकसूरता ने अड़िक दे जी रहता यादे गोड़ा मुत दरिया गोड़ा मुत गोड़ा তুই কে है बेटे छी वो के प्यार लंजा तो गोड़ा मुत ना मिले पानी ना मिले अल दर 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 पिला बिना टाइम केला दिखनी ओहो दर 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 कायला मोर सुंदरा कायला मोर लाडरा कायला मोर गोटरा ए बुबा मोर सुंदरा आई लव यू टू अलेको दंदो कायला मोर सुंदरा मोर लाडरा ए मोर दंदो तोर पीटी बाड़ गु गु गंदो इटा एका मुंडगाजू राजा हां ये क्या दिखनी आले लोग मन माईजी बोले दिन नहीं राती नहीं गाड़ी नहीं घोड़ा नहीं पैदल नहीं पानी नहीं लोग मन माईजी बोलते पले पले बुलबा ए मुसरु माईजी बोलबा काय बोलसी आछे रक्षा करो भगवान
আলে রাজা তুমি তো আই সুলোচনা আই কি পুটলাচনা আই কি বুইচনা আলগোর দিন মিশা না দকলি নাই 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 দকলা আছে কি নাই এমান তো বিলকুল না দকলা আছে আরে দে এমানে সুলোচনা তো বাটে গাটে কোনি লগে না নাই, দেখি নাই, বাটে নাই। বাজার मंडी कोनी लगे ना दकला আছে এমানে পানি কি না তা দকে হ্যাঁ আর ये जंगिया खुश लेके बोंदाड़ बसला छे হ্যাঁ आ पानी के ना देकर बोंदाड़ बसी करी आई जंगिया डोर के दरी कर भूले भूले সব কথা তারি রে याद है पानी कौन लगा के बदला হ্যাঁ कौन जाने राजा आगे पानी की दगबार है तार बचे जाड़ा बसबार হ্যাঁ अधिक जाड़ा लगला बोले बोमलिक चिमकी देबार হ্যাঁ ए माने पानी की नता दगे अरे आगे जाड़ा बसी करी ए जंगिया डोर के दरी कर पानी आता ना सुकरू निया ना मोनो आठला बल्ला मा নাই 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 आ আজিকালি বকুরালে তুমি आ ভটে মাইরি দেখলা রে আজিকালি তো বড় লোক মন ট্রাক্টর নিগির কুরল্লা হাই বডে মা ইরিক দগলা হ্যাঁ। আই তলে পানি রেসি বললা উপর কিয়ার নে বসি দেলা হ্যাঁ রাজা আইটা বললার আছে দেখিব দুই নয়ন কইব অমৃত বচন হ্যাঁ। দুইটা আঁকিন দগবারাই তার পছে কথাবার্তা এবারে হ্যাঁ। আলে তুই তো এই দুনিয়া ভিতরে হাজার হাজার মাইজি মিল ভাই হাউ ই গোটে সুলচনা মাইজি নয় লাগাত কায়লা হাই এর কি বড় রাজা ঠিক তো তোমার ঘরে অনেক প্রকার রইত মন রুন্ড ভাই হাজার হাজার রইত রুন্ড ভাই তো ই গোট রাজা এলে 10-15টা গাঁর গোটেক রাজা তোমার ঘরে দসরা দিয়ালি বাজার মন্ডি বালি অমাসিয়া পর্ব পূর্ণিমা কার্তিক সবু বানি তোমার ঘরে এসি হাউ এলে এতকি কথা কেন্দাগার সমালু আস হ্যাঁ এ রাজা এলাচ মাডবো হাউ বাইলে বলে আপটিয়েবো হারি তুই আর মুই উচাই দেবো হারি सोते निके घोसिया देखानी হারি হাউ अरे उठा तेरे उठ रे बाबू लोकर बेटा बेटी के तेरे उठा है তুই আই যা বেটা खाई देला चार टोरट নাই কাই ডাল গরদলা জান কে না এলা ছি ওবন তো তাক দকুয়া নে माँ পানা কই বল दया करी मते साहाय्य करो আ তোতে যাহা দরকার তাহা দেবী 200টা বেলুয়া গদ দেব বল মো চিত্রপট দেই তাহাকু তু মনাইবাকু পড়িব মা আরে সাবু বনাও আসাল স্বর্গী দেবী বল ন হেলে তব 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 তুই কেনতা মন ইচ্ছা কই বিয়াস যদি না এসি আই মাইজি কে কাইটা বলে কেনতা আইবিস কত न हेले मातबर समत घरु बाहरी बाबा বাবা দেখ খেলা मी ये जंगल में देखला आছি একলা আছি हां पिला नहीं कि तक्के नहीं कि हंडरा नहीं हंडर नहीं हेला आছি মুন মাটি বনাইতিস हां अरे प्यामर करा रोटे नहीं पकड़ते हाँ। मां पयुत के भी बीच का भी पानी डोगे मरी बोल में काय करू को ती सरला काले पकला बोले आले तू धरल काय करू को हां बनी बाबा ও দা তোর বুঝুয়াটা ভুল এলা माने আমার রাজা কয়লা হামা সেই সুলোচনাকু মতে সেটিং কর দিও সুলোচনাকু সেটিং করে দিলে 2 প্যাকেট জন্দ্রা গুণ দেবি গোট কেজি চিনি চটকি করে জাড়বি ইস বললা मी कोइला कुकरारी लस्ता कई का मैं बॉयलर कोकड़ा नुआई রাজা কইলা মো আউরি সেই সুলোচনাকু যদি মোর পাই সেটিং ন করি দেবু বলে তোমার ঘরে আইবি মসজিদ পাটিয়া লগে উচকি এবি আর তুতমি এবি আর बोटाल बोटाल দকতে রবি গীত গাই গাই মরবি বললা क्या बटे मार গীত গাই গাই মর ভাই আর বলছি ना बाबू এলা বুতা এ রাজা আরে হরে কে কো এ দে আই মা আই সুলোচনা আছে আরে সতরে কি আই টগসি আছে আর মুই মিসা টক টকতে রেলি আরে সতরে কি কে কো আর রাজা আই সুলোচনা আছে যে মাতরে দে আই প্লান করছি আছে আজিকালি মা মাতার মেন উপহার কাইটা তুমি জানাস আরে না রে কে কো মু জানিনি ও এলে জিনিসটা হচ্ছে গোটিয়ে মাতর না গায়ে হচ্ছে অলগা ভগবান এক রূপ অনেক এনে মা বললে আইটা মাইচিনা বললে আইটা মাতা বললে আইটা মাতর সময় এনে তেনে রাজা মা মাতারও মেন জিনিস মানে মেন উপহার জিনিস কাইটা তুমি কুয় আরে মু সে কথা জানিনি রে কে কো জানি ন আরে না মা মাতারও মেন উপহার হচ্ছে প্রথম পুরস্কার তাঙ্কর প্রথম পুরস্কার হচ্ছে ধান নুয়ে মঢিয়া নুয়ে টঙ্কা নুয়ে রাজা মা মাতারও মেন উপহার জিনিস হচ্ছে সোনা সোনা আর হরে কে কো সেটা হচ্ছে মা মাতারও মেন উপহার এলে তুমি সোনা আছে কি আরে হ্যাঁ মু আনিছি এমতি আলতো বর্দে দকাই দিলে ওকে এতে
তো কো এ মা মুই সোনার হার গড় দেবি আই সুলোচনাকে গ্যারান্টি ঠিক কর নাই বলে পুটকি মরবি বল আরে हम কইছি রে কে কো আমা তো রে দে মকে সাংলা না বল আরে না কো এই রাখো মা রাখো মা এই রাখো রাখো তুই তো একলা আছিস একে দেউছি মো স্বর্ণহার সেই রাজজমাଙ୍କୁ ମୋ ପାଇଁ ଠିକ କରିବୁ রাখো মা তুই তো একলা আছিস ଦେଉଛି ମୁଁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣହାର और भी बढ़िया ସେଇ ରାଜଜମାଙ୍କୁ ମୋ ପାଇଁ ଠିକ କରିବୁ बोलता ଏଇ ରଖ लगे ना थोपना लगना देख देख भाव किती सुनार आरला हेला देखलीस ता ला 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 हां ठीक अछि আজি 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 টু সোনার হার পাইলু মানে তোমার ঘরে রান্না বাড়া বন্ধ শুনে বলে কাই কত রান্না বাড়া করবুস এলে তোমার ঘরে যতকি কাম পার্টি আছে সবু কাম পার্টি সারলা বলে তো যদি ভুক লাগলা বলে আই সোনার মালিক এন্তি গোবি দেশ हां तेहार देव कर लाला रे বলে দে ই সারা পৃথিবীরে নতিলার গোট পাইলু যে দুনিয়া লোককে দেখাই বিয়াস এ দে আজিকা রেডকি লাগা টকি মন 1.5 লাখ 2 লাখ 3 লাখ আর ফিন্দি রে ভাই কোন পিলা পচারে নাই সোনা ফিন্দিয়াস বলতে আই গ্যারান্টি টাক দি দেবাকে দুনিয়া লোককে দেখাইছি এ দে নো कर कर ला हेला এলা এলা নেও তো নেও बाबू अरे हां हेला रे चिंता ना करला ତୁ ଚିନ୍ତା ନାଇଁ କର ହେ मुई मिता मन ଆଇ ଟୋକି କେ ତୋର କାଜ ମୁଇଁ ସବୁ ଠିକ ଠାକ କରି ଦେବି ଛେ আরে সতরে কি মা ହଇ କାଏ चिंता ना कर मुई मिता मान लियो केला खाइले मितले की पानी चलছে আমার পানি চলছেলা আরে হয় চু হেলা আমার তে চু যদি কাই বাস তো রসই বাস করে দিবি হেলা যদি না কাজ চাউল বাচ্চা দিবি রসই করে কাই বাসলা পানি চলা লোকেলা মুই পানি চলছে আমার করে বাবু মান লিयो কেলা আরে হ্যাঁ মা ঠিক আছে এতে রাজা আই কাই বলছি আছে তো বলবাটা না সাইলা এলা
এতে আই জু বাবু জু আমার তিজু আমার ঘরে পান চলছিছে বললা আরে হ্যাঁ রে চক এলে তাগার ঘরে এতে সবু বাট পান চলতে রেল কোন লোক বসি রহুয়া আরে হ্যাঁ সব বাট কাই বাক চলি বললি খাইবাটা চলছি আরে। এতে তাগার ঘরে খাইবাটা মিশা চলছি আছে আরে হ্যাঁ রে চক বলে এতে তোকে গলে আই থালি তান ভাত দে ভাই আই থালি তানার ভাত যদি এমনি চলতে তিরল কৌয়া আরে না কার কথা না বলা রাজা টাকার ঘরে জিবার নাই টাকার ঘরে খাইবার নাই এলা যদি মাল্লি করে খাই দেবু বলে আমার গাঁর লোক কাই বলবে নাই বলি গাঁর লোক কাই বলবে এতে এড়কি বড় মাধব রাজা হাই মাল্লি করে খাইছে বলবা আরে হ্যাঁ রে চক রাজা মুই তঙ্গে গো টিফিন দোকানে নেবি 9 টাকার লাগা ভজিয়া খাইবু 2 টাকা বাঁচলে পানি খাইবু আরে হ্যাঁ রে চক আরে আই বরগত তলে সইবু সিনা মাল্লি ঘর জিবার নাই তার কথা নাই তোর বাবু আলে জু মু সব টিকটাক করতে বিচে জু হে ও মা জিবা রে চক তুই পন তো মাইজি বলবা চালা রাখিয়া ক মাইজি বলি দেবাকে এতে মাইজি মিশা আছে বলে মাইজি বলে কাইটা কাছে ঠিক করে দকবার পন্তি রায় কাই না হয় কাই বসাই কাই করিয়া আইটা কাছে পাঁজি পতর ভরলা আছে নুই মাইজি মাইজি বলি দেবাক চালা রাখিয়া ক কাই লোক কাইটা কিছু বুঝবার নাই আচ্ছা হো মা জিবা রে চক যাও যাও सखी मेरे सुलोचना रूप सुंदरी चंद्रवदना नवना गोरी सथे सखी मेरे सुलोचना रूप सुंदरी चंद्रमा बदनी नुआ नवना गोरी गुणकार मंडली मुराजा कुमारी प्रेम जाले हेउची धारी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी कमल যৌবন মোর হাসি উঠুছি পাখড়া মেলাই ফুল পাশ দেউছি সতে চুবার শিকর মন কিনি নেউছি মুহটাকে চাহিବାକୁ লাজ କରୁଛି मंदिर किए हेब पुजारी नियंती करू कोड़ करी रंगे चाले से भीमाधारी
रंगे चाल से भीमाधारी, रंगे चाल से भीमाधारी, रंगे चाल से भीमाधारी। मो परि सुंदरी सते जगते नाही सते बनाई बसिछि गरी प्रेमिक पाई प्रेम पासे बंधाई भाबुछि मुही कर्म को आधार चले रूप माधुरी दास भाषा गुण सुमरी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी रंगे चाले से भीमाधारी अरे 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 सखी माने रात्रि गोटे अरे सखी माने रात्रि मु गोटे स्वप्न देखिली से स्वप्न कथा भाबिले छाती मारे थरी उठिची कोन एई पारे से स्वप्न मो किछि जानि पारु नै हाँ गज मामणी कौन स्वप्न दुखी मन को दुर्बल करुछु हैं किछि दिन तो अपेक्षा कर निश्चय तम पर आसी पहुंची जीवे विवाह दिन तो निकट हेलानी आ चिंता खाए गिलो होला सखी माने छाड़ से कथा चल ना केडी किछि समय अपेक्षा करबा हे गलानी ताले अपेक्षा करबा हो सखी माने ताले चल हाँ दर्शक बंधु शुणी एक विशेष घोषणा बिरिगुड़ा ग्रामर नाटुआ खेती गली मोय मालनी हे रानी मां देखी देखनी हे दे
গাতি লগাইলিছে মাইনি হসো ডকরা কাজে থাংড়ি রসো হেমা মুছে নাই করে এতে দেখি দেখা কাজ সুন্দর করে ফুলমালা গোটা গুতি আনলিছে নানি তোমার মনকে যাইছি কেনতা হেলে কি সুন্দর দেখা যাচ্ছে ফুল মাଳ কহ মালনী কহ এ মাଳ কিଏ ଗୁନ୍ଥିଛି মা কে গুতননি মেগা গুতটা হলা হ্যাঁ না মালুনি কে তো আটা গুতা মালা পরে দিছুনি সত্য কমালুনি কে মালা কি গুনতিছি মুয়া এ মুই নানি মুই ସବୁଦିନ ତ ଗୁତେ ଗୁତେ করে আনিবি ছে তুমি মিশা আছে নাই কালির নেবা কথা হেবাস যে আই বলি করতে মুই গুতটা কা হলা না মালুনি তু মতে মিছ কইছু সত্য কমালুনি কে মালা কি গুনতিছি এ তেরে बोके काटा टोकबी त तोखे एते देख आजिर माला के एते तर मेना भाई है कि शीतला छयले गुतला छे ए दे देख কি সুন্দর চেহারা মনলবা চাহানি সতে কি কামদেব ঠারু শোভা পায় জেনে মতে ছিন্না ছিন্না লাগুছি ইন্দা তিরা লাগজনি সিমিতা কথা বাজরে বড়া ঠিক করে দেখি কা হেলা হ্যাঁ সত কো মালুনি কেউ দেশর রাজকুমার কি নাম তাহার কাহার কুমার কুহ মালুনি আর নাকি শুনলা হ্যাঁ মালুনি আরে সোনা রাজার বেটি ভাগ্য জুটি গলাছি আরে সোনা রাজার বেটি ভাগ্য জুটি গলাছি চিত্রপট দেখি কইবি যে বাবু কথা কে আদি ওই যাবে তুমি রাজি আলে আদি আলে সোনা রাজার বেটি ভাগ্য জুটি গলাছি চিত্রপট দেখি কইবি যে বাবুর কথা কে আদি চিত্রপট দেখি কইবি যে বাবুর কথা কে আদি বিক্রম রাজার পিলা মা সেজনে রাজকুমার তোমার কথা শুনি পাইলা আছে আছে
देखले धागड़ा पीला તમે સતે કહો છો માલુણી ये ननी काय सुतर टिकटिका पोंडरूटा आ ताळ दत समाज बंदर सविक्रम राजा पीला तमर कथा सुन आइला आज देखले धागड़ा पीला ये मां आले राजा रो बेटी घोड़ा चेकी आइला घोड़ा ने गड़म गड़म चेकी आइला સાકે બાપા ઘોડા રાસી कोई जावे तुम्हें राजी आले आजी आले सुना राजा रो बेटी भाई के टूटी गोलाजी चित्रपट दी देविचे बाबू कथा के आजी चित्रपट दी कहिचे बाबू कथा के आजी हेउ मालुणी मु तो कथा को रक्षा करुछि तू काहागर प्रघट करिवो नाही कुळारे कलंक हब तू बसी जा मु पत्र खंडे लेके देउछि आरे ऊपर ले कायला चुका चुका का હા માલુણી लेखुची मु आजी लेखुची भाभी भाभी चिठी लेखुची लेखुची मु आजी लेखुची भाभी भाभी चिठी लेखुची किछि मो कथा किछि तो कथा किछि मो कथा किछि तो कथा ता चित्रपट देखि रसी जाइछि देखुछि मो आजी देखुछि भाभी भाभी चिठी देखुछि गोलाप फूलर महक बासना गोला की तोरा जे उड़ी गोला की तोरा जे उड़ी बहुत दूर बात आसी आसी अच्छा मेरा माँ बापा को छाड़ी पहिला की दासी कोई विदेशी मालूणी बोलू बेसी मालूणी को बोलू बेसी सुनिथिली तू मो चष किराती तेणु तोते गली रसी राई करी नियमते आशा करिछि देखुछि मु आजी देखुछि भाभी भाभी चिठी देखुछि
ନିଅ ମାରୁଣି ମୁଁ ସବୁ ଲେଖି ଦେଇଛି এই চিঠিকে নেই সেই রাজকুমারকে ଦେଇଦେବୁ আর কিলা তো কিন্তু ଗୋଟେ କଥା ମାରୁନି ତମକୁ ମରଣ ଏ କଥା କାହା ଆଗରେ ପ୍ରକଟ କରିବନି ତମକୁ ମୋ ରାଣ ରହିଲା আর ହଉ ହେଲା ଦିଆ ହେଲେ ହେଇ ନିଅ ମାରୁନି ହଉ এই চিঠি নেকি নেকি না বাবু দেলা ତମକୁ ମରଣ ମାରୁନି କାହା ଆଗରେ ପ୍ରକଟ କରିବନି হ্যাঁ এলে জিবে চাহে করতে মিশা ভেটেবো মোর মিশা ফুল টুটেবার আছে ফুল গুতবার আছে হ্যাঁ ହଁ ମାରୁନି আরে আরে সখী মানে চালন্তু অনাই রইবা নিশা শক্তি রাত্রকু হেউ গো জেমা চাল ହଉ ସଖୀ ମାନେ ତାହେଲେ ଡେରି ନ କରି ଶୀଘ୍ର ଯିବା ହେ ଗଣ ନାନୀ ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଚାଲ